उस सपने की बात हम अपनी पड़ोसन सुनाउन लगे। बिल्कुल। हमने उनसे कही, देखो कि शादी हमाई, हमने कही अपनी सकेली से, बोलो। कि शादी हमाई होके ससुरे आई, फिर रात में मछरिया मरी। जिन जिन की शादी हो गई उन्हें पता हुइए कि जो पूरे नेंग चाय होत। बे हमाई नहीं भए ते, सबई के होत बे नेंग चाय, अब तुम्हारा हो जाए तो तुम्हारा होना नेंग चाय। देखो सुने कि शादी हमाई होके ससुरे आई, फिर रात में मछरिया मरी, फिर आई सुहाग रात की घड़ी। हाँ, आई सुहाग रात की घड़ी। हाँ, आई सुहाग रात की घड़ी। माने मछरिया मरी। अच्छा तुम पूरी बताओ का का मरी? मछरिया की मेंदरिया, का कही तू? मछरिया। अच्छा, हाँ, और का? हाँ, शादी हमाई होके ससुरे आई, फिर रात में मछरिया मरी, फिर आई सुहाग रात की घड़ी। हाँ, आई सुहाग रात की घड़ी। हाँ, आई सुहाग रात की घड़ी। देखो, जोन ननदी को काम होत मछरिया मरवावो। अच्छा। ननदी देत बना के, मारत भज्जा और भज्जा भुजाई है। माता बहनन को समझाओ, हमें बिल्कुल नहीं आ रही, का है, हमारो ब्याह भओ नहीं है। होशियार है। हमारी माताएं होशियार हैं। बिल्कुल, हुए काहे से सबकी मछरियां मरी धरी, मान लो। अब जी को हो गओ तो बाकी संगे सबके होत जो। वो तो सबको जानत है। काहे से कि हमन ने तो मार लई मछरियां, हमन को पतो है। हमन की हो चुकी, तुम्हारी नहीं भई, अबे तुम्हें नहीं पतो कैसी मरत है। अच्छा। और देखो फिर का भओ? का भओ फिर? कि ननदी ने नेंग चार सबरे करवा के। हाँ, ननदी ने नेंग चार सबरे करवा के। और अरे जेठानी लुआ गई मोय भीतर पटिया के। हाँ, जेठानी लुआ गई मोय भीतर पटिया के। काहे? देखो, सपनो आए, वो तो सपने की बात बता रहा, हकीकत थोई भओ वो। नहीं, रानी जब भीतर चली गई तो कछु न कछु तो कछु नहीं भओ, वही तो बता रहे, सुनत तो जाओ। हमें जा डर लग रहा हो कि मछरिया संगे कछु। नहीं, नहीं, वैसो कछु नहीं है, तुम फालतू में उधर नहीं पहुंचो। ठीक है। सुनो। ए नए नए पलंग पे और तकिया लगा दई। देखो आप, कह रही उते नहीं पहुंचो। नहीं सो, गलत नहीं कह रहे हम कछु। सपनो आए देखो। हेलो। Hello, hello. हाँ, नए नए पलंग पे और तकिया को काम होत है वो जिठानी कर रही है। अच्छा। हाँ, नए नए पलंग पे और तकिया लगा दई और ओई पे बिछा दई दरी। फिर आई सुहागरात की घरी, हाँ, आई सुहागरात की घरी, हाँ, आई सुहागरात की घरी। क्या बात है, आपकी तो बात ही अलग है। लेकिन जैसे ही भी हमारे पास आए तो हमने उनसे कही। का कही? देख के मेरा खिलता हुस्नो समा। क्या बात है। हमने उनसे कही जिनके संगे हमारी शादी हो गई सपने में। अच्छा। काहे से वे पियते बहुत दारू, सो हमने उनसे कही। का कही? हो देख के मेरा खिलता हुस्नो समा, बंद बोतल शराब की फोड़ दोगे, जाम आंखों से ऐसा पिलाऊंगी मैं, तुम भी मैखाने जाना छोड़ दोगे, तुम भी मैखाने जाना छोड़ दोगे। और फिर देखो का भओ, जैसे ही जिठानी अंदर हमें लुआ गई, फिर देखो का भओ। फिर का भओ? ए जिठानी परी रही मोए संगे जिमानी। मतलब हम और हमारी जिठानी दो जने सो गए। हम तो रात भर के जगे वैसे ही रहे थे, तो हमें तो होश ही नहीं रहो करके तय डरी। तो फिर सब भओ। लेकिन जिठानी ने का करो वो सुनो। नहीं, हम जा सही कह रहे हैं कि जब होश ही नहीं है। नहीं, नहीं, तो इत्तो तो होश है। अच्छा। के जिठानी परी रही मोए संगे जिमानी। और एक कबे उठ चली गई, मैंने कछुई ना जानी। हाँ, कबे उठ चली गई, मैंने कछुई ना जानी। और सुनो, ए तोई सो सहेली मैं बिल्कुल अकेली। जिठानी हमें अकेलो सुआ के वो चली गई, मतलब हम सोत रह गए, वे भग गई हमें छोड़ के। हमने कही, ए तोई सो सहेली मैं बिल्कुल अकेली, उस जगह पे रह गई परी। फिर आई सुहागरात की घड़ी, हाँ आई सुहागरात की घड़ी, हाँ आई सुहागरात की घड़ी। और देखो आखिरी में का भओ, ए सपने में सैया ने डारी गलबैया। सपने में, हकीकत में नहीं। अच्छा। ए सपने में राजा ने डारी गलबैया। सपनो हमें आओ, मरो जो जा रहो है। जब सपने में इतनो आपने सोच लओ। अगर तखत पे जो गद्दा ना बिछो होतो ना, तो बाप आ जाती, ध्यान ऐसे गिर रहे तुम। नहीं, अगर गद्दा बिछो तो मजा आ गया अभी में। गद्दा पे आते ही है मजा गिरबे में। सबरे जानत जो। और सपने में जब तुमने इतनो सब कर लओ होगे और आँख खुली होए, तो तुम तो भयानी भूत सी फिर रही हो कि कहाँ आते हो। ऐसे ही हो सपनो, जब तक आत रहो, आत रहो, आँख खुले, सो मुड़ी पे हाथ धरे रह जाओ कि अब का करें। अच्छा, लेकिन सुनो। बोलो। कि सपने में सैया ने डारी गलबैया, और माने ना सैया मैं परत रही पैया, माने ना सैया मैं परत रही पैया। और चाली जे सपने और भय नैया अपने। कैसे के? तुम्हें ऐसे ही मैं जाना गया के। सपने भज्जा काऊ के पूरे नहीं भए। सपने में आदमी जाने का का, जाने का का तो कर लेतो, जाने का का, काऊ गरीब आदमी हो, बहुत बड़ो आदमी बन जातो, सुबह निकल तो फटी पल्ली में दुको पौरत है। वही ऐसे ही हमारे संग में हो गओ। अच्छा। हमने कही। का कही? ए चाली जे सपने ओए भय नैया अपने। हमारे सम्मानीय चाली राजा, जो कि बहुत अच्छा लिखते हैं और गाते भी हैं, देखो लिख रहे हैं। ए चाली जे सपने ओए भय नैया अपने, ई सपने ने दगा जो करी। काहे से कि इतनो अच्छो सपनो आए और अधूरो रह जाए, तो जा लगत के सूखे कुआ में गए के मर जाए। कुआ में जो दिखाए सो जो लगत के अब का कर डारे। ओए का? बिल्कुल। ऐसे अधूरो रह गओ, सपनो टूट गओ। अच्छा। ए चाली जे सपने ओए भय नैया अपने, ई सपने ने दगा जो करी, फिर आई सुहाग रात की घड़ी, हाय आई सुहाग रात की घड़ी, हाय आई सुहाग रात की घड़ी। Hello, hello. लेकिन हो शादी हमाई हो के ससुरे आई, फिर रात में मछरिया